जौन नती हमर मरद शौक ना पूरा कैलस। बताओ हमारे गांव घर में के देवर शौक पूरा कैलस। आय का ना मंगले बानी त आज ले लेके आइल बड़न हमरा के। मरद त नतिया खाली नाम के बा, नाम के कोनो काम के नहीं खे। तो जे हमरा के करी ओ करे के नु करम। आई जी हाथवा धो लेनी। हां हां आवत हो भाभी। ए राजा जी करे जाऊ। आई आई तो खाना खाई तो पहले यहाँ के खाना खिया दी। क्या बुझी हाय देखो खाली हमरे के निकल लाऊ एके में खाली हो तब चलो हम खैला हैं जी रवा खाई ना। हाय ये क्या ली गाय देबे लू तू जान हम हल्का हल्का तो फिर देबू तो खाइम कैसे यही से उतना निकाल सुनी ना दिन मन तो करता के पहले अपना हाथ से खिया अपने दे। हाथ से खियो तो पारा पर तन देबे लू तो ढेर खाली नानु हम हाय उघार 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 बाका माने ढेर बा। अरे फिर देबू लू तो रौरे खाती हम बनावले बनी खाइनु। हाय देखिए हमरा हाथ के पनीर खा के पहले देखी कैसन बनल बा। ठीक बनल एकदम ठीक ठाक एकदम बनैले वो हमरे ला खाई जैसन चाही ना बुझाइले। देखी जी खाली बसनु आपके बॉडी बनावे के बजनी। अरे अब तू बना देबू हो तारा से हमर हो गेलू कांटेक्ट देखी है जौन गाल जौन रही बाटे नु देवाल में एकरा के दम अपने लेखा फुला दे हम खा लेबे ना तब ठीक फुलाई बा। हैं खा लेबे तब फुलाई तोरे न फुलावे के बा ए जे को बात कही केतना हमरो से प्यार करी ना। ये जो जान तनी अपना मरद पबले रहती नु तो कहिए भाग गु रहती उ तो रहुआ हमारा जिंदगी में बाहर बन के आ गईनी तो रहुए पर हम रही गईनी जननी। मुझे कुछ को हम गोरी बराती में तारा के देखनी ना तू कोई ना ये हमारा जो रही भौजी हम ना कहे के का कहबू जानता हूं जेकर बियाह होता ओकरा कहबू तो दुख लागे जरूर दुख लागी कि ना लागबे करी लेकिन भगवान को मंजूर ना रहे यही मंजूर रहे ना हैं। हां काजी ओ भैया हैं का रे का हरे उठानी का बैठ जाई के आदमी देखल ही नहीं की ना याद खले बनी ठीक बा। हां भाई कुल का होता खाना खाने के बनल का खाना नहीं खबन लिया घर के खत्म हो गया। अब बेना हाथ के खियावल जाता यहाँ के बेना नहीं खिया का अपना के हाँ कत नहीं खेलो कत का ना लौकत देखनी ही के का बेना का रोटी बना पढ़ावा सबरा के तुम्हारा तो ढेर लोग पता ना खाली उल्टा सीधा पढ़े ला उल्टा सीधा जाने जाई यार रात दिन मोबाइल देखे ले हम देखने ना अपने ना कही आग लगा खतियल बड़ा अब कौन रिश्ते से खाना खत्म का है खाते ना रिश्ता हमर देवर लागो में रिश्ता का बात हो गेल एगो भूखाइल आदमी दुआरी पे आ जला त केहू के खिया दिया जला क्या के खाना खाते री। अरे भौजी मन क्या माने में कोई वाला का बात बाटे एकदम झगड़ा लगावने हनिका जी झगड़ा लगावन हनी चिनारे हनिका जानते नहीं कि भैया बड़का भैया जानते नहीं कि माई रउआ सास हनी सब कुछ जानल जरूरी बारे लइकी हनी दूसरा घर जाए के बा ठीक बाटे चुप रहे के चाहिए बढ़े रहे के बनाओ तनी माई के ठीक बाटे बोलावे के नहीं केहू के जाई रहो ट्यूशन का टाइम हो गइल टाइम हो गइल ट्यूशन का टाइम हो गइल सब लोग तो घर में करना ना कर हम कौन करना में करत नहीं जी बोलाई हम बोलती है पहले ले ज्यादा बोलती है ढेर तू ढेर मत बोला भाई नहीं बनता है के खाली लिखाई रहा बड़का आके पनीर अचार मरचा पतड़ो बुझा तो फ्री में मिल गइल बेटे तो मतलब फ्री खाते या खाई ना जाना हैं लाज है ये नहीं खलागत बड़का एमे लाज के का बात हाय मला जाए के बा हां पेटे पर मैं दुनिया में रहा काय कोनो बात बका के 5 लाख बोला तो मारे पट हां हिदादा माने भौजाई है हम देवर हनी तो माने काउच खिया देली का दुख है आ जाए कि नहीं चले जाए भाई यार तनी बला के लिए तनी माई के जाए कि ना सब कुछ बना के होय देखो कुल बना के लिए के जे परोस देले बड़ू का हां पड़ोस देले बनी ये तनी माई के हम बुला के हो माई जे बाई का माई कोई बड़ी गांव घूमे तो बोलाइए कि का करे एक नंबर के लंगट नहीं है काज कहिए से तो बहिलाते बिया कने कहिया एकर बिया क के खदेरी बुड़को कनी मुंह में से गाड़ी आवत जानते आका जान जा सोना हमर प्यार में दरार पड़ल वैसे जान जैसे त का करियो सकी काय ना करम जी त हमरा के मार कटवा दी ऐसे भी अपना मरद कम छोड़ले चाहतनी मरद ले नत्ते हमरा कोनो सुख स्वार्थ नहीं के जन्नी त ई कह त जान जा सो त बढ़िया अरे जब पत्थर रख ले बानी रौरा खातिर जान दे भी सकतनी आ ले भी सकतनी हां ये चाहिए समझ रो सुनल चाहतन का कतना हम से प्यार करी ना कता ना बता दो तो हसे कितना प्यार करी ना तहरा के नंदाज बा तोहरा सुहाना हमारा दिल पर केहू के नाराज बा तू कहबह त जियब ए राजा तू कहबह त
हम मर जाए। अरे बाबा का तरफ सही। सुंदर गाना याद कइले बाड़ू हो। हैं? नहीं तको हम तो जानियो भुला गइल हई। सुनो ना जानियो जी हसन चाची नु तो पीछा मत होती हो। का अभी हम पीछा रह हटब जी? मीठा पर। देखी ना बुझे जी देखो हम नीरो। ताकतनी हम ताकतनी कि कहिया ई भंडारा फोरो सनु के मालगा रही लेके और ओरा के लेके भाग जाइए जले। हाँ ये सोचत हाँ, जान। एकदम। हां डरैया मत रखियो खाइनु आज अब ले नतिया टिकुली किन के लिया के देले बाजी मार दे हमार कबो नहीं के देले सब तो मैं है झुमका उनका किनल हजी। अरे चलो ज्यादा ओकर जाता राउर देन बा क्या जाता ना पहले ओढ़ले बानी मरद के नतिया के शक्ति बा कमाला तो मैं महतारी के रुपया देवेला महतारी के दिलाल मेहरारू रही हो। आई आई तो मेहरे खोजी खाली मेहरे खोजला में बा तुम कर चुपचाप के रह। सुख देब खोजी कोनो हमरा सुख खा नहीं लेबे तो काहे तो यह सनु तो बाउंड्री भी है ना बुझाइल। हां हाँ। खाए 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 दिबे ना किलो के कैसन बनल बा अरे खूब बढ़िया हो। हैं? कहेगा तारा हाथ से बनाओ जान तो जब खाएंगे तब हमरा में लीना। ठीक ला अब सुनी ना अब भौजी भौजी कहल बन कर दी हमरा के बिल्कुल अच्छा नहीं खिलावत जौन मुंह से भौजी कहतन ओही मुंह से रानी रानी कही हमरा के तब आज ठीक बा? भी समय पहन के पड़ी। ठीक बा नु एकदम हमरो के राजा जी कह अब कहन के पड़ी समय हुआ गोली बुझा गोली एकदम खुलम खुला अब रहल। खुलम बनू खाए धरे पानी पी तो जी मम्मी जी एगो बात कही रहुआ से का हो देखो तनी हम कोनेवा के पता ना काहे कुछ दिन से एकदम साफ बदलल बदलल लागतिया। ई बताई त मम्मी जी बबुआ जी रहत रही त गहनवा ना निकल रहली अब देखत कि रोज सज सवर के लाली लिपस्टिक लगा के बड़का गो नथुनी पहन के आ घर में रहतिया बहरसी उहरसी जाती तो वैसे ही जाते पागल कुकुर ना नो कोई काट देला ओके ई बताओ था पता लागल बा आई ना जी उहे तो हम ओकरा से कहतन कि ए दादा आखिर का भइल बाटे मेहरनुआ के कि एथी कइले बिया मार ओढ़ पहन के एकदम रहतिया सीधी पाला मरले बिया जी एकदम कहते तो कह परसवे दिन टोका नहीं तो कहतिया काहे राण मुसे मत बानी कार का चाहत नहीं तो ना पहने हम मरद बाहर बनता हम कहना हो मर सबके मरद घरे रहेला संत आदमी पहनेला ओढ़ेला त मरद के देखावेला तू के कर देखावेला पकड़ आ त काहे हम ना थी करे ना पहनी ओढ़ी का चाहत नहीं तो ना पहनी ओढ़ी सही रही राण मुसे मत बानी ये दादा अजी मम्मी जी एगो वीडियो हमनी कॉल के पे गाँव कहते के- दिखाई ना हमनी वीडियो के कॉल गाँव पे के एगो चाची रहली कि बाप हो बाप जब चाचा के हमारा आवेला रहित न बाहर से उ आत ना गोड़ हाथ हिया से लेके सर सवर जाई एकदम ई मेरा नु कैसे नहीं मैं अपन मर्द के भेजे के का जाने ए बच्ची। मार ओढ़तिया पहनतिया हमनी के ई कुल जमाना में नहीं के हमनी के ई कुल जमाना में कबो नहीं के भइल नु तो मरद नहीं के नु तो राण मुसमत नियर रह आ मरद आइल त मार पे हमनी के एगो सेंदूर एगो बिंदी हरदम कइले बन जा उहे हरदम करे नहीं जा तब ना जनल वैसे ही कनिया रहेला जी ई इतना जान जा आए हमनी के दम इति कर रहतिया छोड़ी हटाई ओकर मती कनी नु कनी त अइया जातनी देख लिए का करत खिलवाड़िया आ जातनी गोबरा लुआवत नहीं अइया तनी ठोक दे देवलिए में हमरा से सटेला ना तनी ठोक देबू त ठीक नु बउगे अच्छा ठीक है बाटे अब हैं? सुनी ना कहतनी ना का? कि मुंगवा हो टूट तुरे लायक हो गई तब तूरे लायक होइल बउगे मुंगावा ताई गामा में जाइबू त चन उड़ी सुबह शाम तूरे के पड़ी तो वह मतलब कहतनी कि अगर देख ले हम अगर तुरे लायक हो ना तो कल भोरहरिये से कह दे ओकरा बनरिया के कि खाना बनाओ तुम अब भोरहरिये में 3-4 बजे से चले के जौने अरे हम टूटिया से का पाव करब? भाजी हम दाल ओकरा साल ले का ठीक ना हो जाता ओकरा तुरे। त हम परेशान भइल बानी कबो हइल छने लुगा पेनतिया कबो हउ छुने लुगा पेनतिया कबो हइसे करतिया कबो हइसे दिन भर में 10 गो त कपड़ा जी बदलतिया कहत रहे कि दीदी जी राउर साड़ी हमरा इचको निक ना नइखे लागत एगो बकासा में नइखे सुग पंछिया कलरवा कहते कि ए दीदी जी हम सड़िया देहब ना हमरा के हम कहले ले ली ह का दिक्कत बाटे हैं कौन के अगर मती का कहेला का ना ओकरा में बुझाइबे ना करला जी आ कनी खइलू कि ना खइलू जा खा लो चली रहो खा लेही बनल बा पनीर अरे हम ना पनीर के सब्जी खाई दूगो लिट्टिया खइले बानू सुबेरवा के ना पेटवे आइगुल निहन क देले बा जानी लगले पियनी हो देली के दारबो नींबू आ पानी घोर के उनकर पतो हो जे देले पियत ले हो हमरो के गिलास देले त पियले बानी बा ओ बेरा ले खाई जातन गोबरा लुआ देतनी ठीक ना अच्छा ठीक है बाटे आइबे करी हां ठीक बाटे अहिए दादा मम्मी जी के ये वाला लोगवा हमरा से जरर रहे अभी ध्यान देतनी नतिया ऐसा ही आगी तापे में दादा ठंडी का दिन रहे ए चून में धकेथी हो गई रहे बतावा तापे में आगी का जी बुची कहाँ भौजी कहाँ घूमतनी जी घूमत हम डेरवा सर से कहाँ भइनी घरे एने सोने थे कइले बानी सब हैं? लोग के इज्जत गइल हो तरकुल पे चढ़ गइल
एक कहता नहीं पगला का उला कहता नहीं? लेकिन न होइले। हाँ भौजी, छोटकी भौजी बना के पनीर सब्जी और सासी भे के बोला के एकदम परोस के खियाओ तड़ी। तू कहाँ रहलू हो? सौसी के हाँ अजी बकुआ के तो हमनी के घर में भात भवदी नहीं खे ना उनकरा घर से, तो बेटवा हमरा घरे का करे लहर? कहानी हाँ क्या हो तू एजे का करता? तो खाना खातनी एकदम तान के ओहो खाना खातनी हाय कन्यावा कैसे चिन्हले से सौसी के? पूरा नथिया में टीका पूरा कथले बड़ी बुझाता कि अब का भैया सऊदी से आते बड़न आज सासी भे के बैठा के खियाओ तड़ी पूरा परोस के। हे भगवान कहाँ के अजी माई? बहरे तभी गईनी गोबर पाथे खाती। माये के तो कबे से जोहत नहीं उहे कहे खाती। हे भगवान ये मेहरानू का करते दादा? देखो घर में हाँ? तारा कुछ पता नहीं खे? हमरा सही में पता नहीं खे जी। अभी लगले आईनी घसिया लेके ना ताके जो बैठ के मम्मी जी से लगनी बतियावे, मम्मी जी कदी के आवा गोबरा पाथ देवे के गोबरे पाथे जाता ले हने कुछ दूसरा जाय मम्मी जी के लिया कहीं तो तब ओकर झोटा का बात के नहीं अब हरे गई लेके आओ हैं होय बतावा हो खेलबड़िया पिया रे भातारे रख ले लसिया कि का भइल बटे एकर मती खती में का भइल बटे तबे का सर सवरतिया हैं कहां भी खेलबड़िया रुको त नतिया एगो गरमी ले इतना औसले रहता नु का कहे के हमरा तनिकी नहीं के बुझा आई का करी का ना करी दम मन उजाइले रहत हुए बुझाता हार्ट अटैक हो जाए इतना ही गरमी होके के चाहिए हो है बुनी बरसात के दिन में ही ना तो बारिशे के चाहिए तो इन जो है इसी के नहीं है ने कहां माई रह हेडे बैठे बड़ी माई का बोलू जो हाथ नहीं करे तरह के का बोलू कहतड़ी से तू कैसे बैठे तोर बैठे के एंगल देख तोर पसर हेजा गु लागल बा तो पसर के तरह बैठे ना आवेला दादी घर में कौन पुआ पकाता है जान तड़ू बैठल बड़ू अब का हो गई अभी गोबर लुआ के जाइबे कने तले पुआ पके लगल आई तो के लगल मतलब नहीं कि बड़की भौजी के मतलब नहीं घर में होत का बा का बोले बतिया तो बताओ और छोटकी भौजी करना सरल बड़ पड़ी रे पूरा नथिया मंटी का तो बोका बोका बोले ली समर्थी ने बजले उ एक दिन के बा ओकर सजल समरल तो रोज के ओकर उहे डरामा बा रोज के उहे ड्रामा बड़े तो मतलब का सोचतड़ी के का कहते पूछबे तो कही फोन ले बतियाओ तनी वीडियो कॉल में रान मुसमत बनी तो सही रही कॉल में बतिया के दिखाओ दे भैया के ऊ देहनी हां आई रहन सासी भैया अब बैठा के पूरा पनीर सब्जी खियावतिया खातिया मुंह में मारे डाल डाल के गाना गा के ई का कहते तू गांव घूमो तू गली गली घूम घर से तो मतलब बना हे भगवान जे खेलवड़िया वो करे खातिर सजा समर्थ लगे का रे अभी देख के आदमी अभी कहानी है कि इकुल का होता है तो कहदरी करम जी करम का करम रो जाई ना जोन करे बताऊं कली बरियारी बतिया होती है आई हो मैया अब हम का करी आई खेलवड़िया के कम से कम एक दिनों सोचे के चाहिए तो ऐसन हो गेल हई उम्र में हम ये कुल कर तो गांव नगर देखी तो का कोई कहां भी रे घरा में जो देख बाप रे बाप अब हम हम का कहनी ही जा तो निमाई से कहे तो कहती जा जा कह डर लगल बा तोरा से डर नहीं थे तो ना कियो इहो जान ले ठीक है बात बता के ओकरा बुला के मुड़िया ओकर कुचवाई में तब हाँ, ओकरा तो बुझाई इहे ढेर अपना के खेल करो भइल बड़ी हाय हई रुकता चलत रे चल चल तनी चल तो दिखाओ तनी हां काता ना देरी कहतली अभी लो आइनी ना यही पर बार बार फोन कइला पनु कहती फोन काहे के करतानी इतना देर हम इंतजार करी अब ले इंतजार करती न तो खिसिया के भूत हो जैती। अच्छा ठीक बाटे आव तब हम तारा के बतावतानी हां ढेर इंतजार करावताड़ू बतावो कितना बेसब्री से चलल बने आजुए के हम 2 घंटा हो गए 2 घंटा आव तब हमरा के सवाल के हाँ देख आगे ले सब कोई आके धरला तो पीछे ले धरत आई लव यू टू हम नहीं की बोला जाए दो ऐसे मत कब हम अभी काज भाई रउआ खिसिया जब हमें दिल टूट के चकना चूर हो जाए बताओ हाथा इंतजार करावा जाला नु मैंने ठीक करता हूँ देखी जे प्यार में परीक्षा दे देवे ना नु तो उहे पास हो जाला जन्नी लेकिन भइला हमरा खातिर तपस्या कइले बन्नु आइल बनी कि निकी है हम तारा तपस्या करे से भगवान भी मिल जाला पहाड़ चढ़े से तारा चलते बुझाता हम बियाह शादी कितना अगुआ आइल सब फेरवा देता है तोरे खातिर नु अच्छी बताई बियाह क के का करम जब मैं पत्नी के सुख हम देते बानी एगो रहित के हम नहीं की करत हम नु गलती रहल कतनो आई समझ लेकिन तारा ऐसन हमरा के नाम मानिया जानी यही से हम तोहरे पबनु मरे जिए के कसम खा लेले बनी हमहू मरे जिए के कसम खा लेल बनी लेकिन हमहू छीन ले बनी लाखों में रहुओ मिलल बनी हीरा हमार माई बाबू कतनो खोजी तो ऐसा दामाद ना बोले लू तो बुझाला कि एकदम कोयल बोलती है कोयल रहुओ तो बोली ना तो एकदम लागेला कि
सिंहासन नहीं बोला था कोई देखला ना मोबाइल तो है कोई ना देखल एकदम लुका के बहाना से आइल बानी है ना हाँ चलो तब तो एथी कोला नहीं चले के नहीं कहाँ चलो हूं ने है रास्ता बड़ू अगल बगल ले कोई देख ली जान तो हैं चल मुस्की मार के जे बोले ला कर जाऊ कि दिया में उतर जाला कतन नीक लागे मन करला खाली तारा जो मन सोचले रोए ओहे हम त पाई गुइनी हो तोहरा नेह के सब अरे सवतिया हाय घर में के कोनी है गाना गुजे कहाला पे त केकरा खाती पहनाता है तो उनका का वीडियो कॉलिंग पे दिखाई ना यार भातर के हाय गांव में हमारी इज्जत नहीं लेता रे और कौन ची के घुक टांग तड़े हाय सब गाय ताला अरे से है ना उठे निमन करते रे का तर लागी कैसे आदमी कहेला हिते घरे डाइन खाला उहे हाल कइले बड़े हाय जौने तो थाली में खाता वही थाली में छेद करतल है आय बोल रे तोरा लाज शरम बारे अगर हमार बेटा जाके तोरा घर तोरा बहिनिया कैसे करते निकला दी गई ना गई ना फोन कर दे हां देख पड़ती बोझिया गेली आहो आय के मिला तो काहे न हमरा ब्लैक लिस्ट में डालो के बेटा हमरा भी तिली तिली फोन में करतो ना होते से हमरा उनका से बतिया के मन नहीं खे काहे ताई लेके बुल्ली केकरा पहन के देखावे खातिर पहले हो हमारा के अरे नतिया टीवी हवा ए मुंह से मार के बोलिए का है भाता ई भातार भइल हमार लइका हमार लइका तो ना के बुझाते भइल मेहरोला भइल बन ना एकरा के हाथ भाज रे के नतिया कैसे हमरा घर में सुन ले कान खोल के सुन ले हमरो लइका पर ना रहम ठीक बटे आज कैसे ना रहबे ना रहब जी तोर काहे ना रहम हमनी के मड़ावे में से प्यार तने पंचायती अंचायती होई ओकरा बाद कुछ होई सही तोरा अपना पंचायती का बच्ची के एमे पंचायती का करे पंचायतियो करब त वो भरल समाज में हम कह देब काम ना रहब नतिया आज ले हमरा के कोनो चीज के सुख नहीं खे दे हमनी के मड़ावे में लाख मिला के हमनी के प्यार कर देले खाली मांग में सिंदूर डाल देलस हो गल मैं पत्नी के सुख हुए हां ना ना काहे माई बाबू सुता ही खाते न तिलक बा चढ़ौले बड़न का उनके नी रखे खातिर तू लोग के बना के खियावे खातिर के चलते हम बताओ जानी का जनाइबे करम जा चलो हमरा का पहले ही कह गई कि रवा हमरा के लेके भाग चली हमरा के भाग चली लेके चले छोड़ी का ओए बहुत आई मैं ओए दादा हम कह दिन छोड़े के नु हां हम रवा बेगन नहीं खींची ना ठीक बटे चलो कुछ होई रौरा खातिर कुछ होई रौरा खातिर हां रुक बोला तनी बोलावा तनी का बोलावा तनी का अब हमनी के मिले वाला बन जा चलो ये रास्ता चलो हम स्टेशन चलो थाना मैं चीज बटोरे दी चलो स्टेशन चलो यही तर चलो स्टेशन चलो चली भाई चलो हम चलो